छत्तीसगढ़ म मंकी पॉक्स के संदिग्ध मरीज के जांच रिपोर्ट आए हे negative. National institute of virology lab ले शनिवार के आइस रिपोर्ट। ओकर शरीर म पड़े दाना के मुरझा जाए के बाद अस्पताल से दे दिए गए हे छुट्टी। 13 साल के बच्चा ला 5 दिन पहिली रायपुर अंबेडकर अस्पताल के आइसोलेशन वार्ड म कराए गए रहिस भर्ती। बलरामपुर के छत्तीसगढ़ झारखंड सीमा म शनिवार संझा आसमान म दिखिस आगी के गोला। एक के बाद एक गिरे आगी के पांच गोला, लोगन मन म बनिस कौतूहल के विषय। घटना ल लेके लगाए जावत हे कई प्रकार के कयास। बालोद जिला के डौंडी लोहारा पुलिस ह भाजपा जिला महामंत्री देवेंद्र जायसवाल के बेटा अनुराग जायसवाल ल अवैध दारू बेचत हिरासत म लेके करत हे कार्रवाई। पुलिस ह भाजपा नेता के बेटा कना से 24 पौवा देसी शराब करे हे बरामद। बीएमएस यानी भारतीय मजदूर संघ ह भिलाई स्टील प्लांट के यूनियन मान्यता चुनाव म जीत करिस दर्ज। बीएसपी के इतिहास म पहली बार बीजेपी के मजदूर संगठन माने जाए वाला बीएमएस ह चुनाव म 3584 वोट पाके फतह करिस हासिल। कोरबा के उरगा थाना अंतर्गत ग्राम साजापानी स्थित कलश बोरा तालाब म बिहनिया एक लाश दिखिस तंउरत। घटना के बाद इलाका म फैलिस सनसनी, ग्रामीण के लगिस भीड़। लाश हे साजापानी केना भांठा निवासी कलेश्वर प्रसाद के। कोटवार के सूचना म उरगा पुलिस ह मामला दर्ज कर जांच म जुटिस। रायपुर के एक परिवार करीब 752 किलोमीटर दूरिहा दंडवत लेट लेट के करत हे अयोध्या के यात्रा। अभी परिवार करीब 300 किलोमीटर दूरिहा पहुंचे हे शहडोल। 6 साल के लइका योगिता साहू भी राम भक्ति म डूब के करत हे यात्रा। मां बाप भी यात्रा म हे शामिल। माओवादी मन मनावत हे शहीदी सप्ताह, जेला देखत राजनांदगांव पुलिस हो गए हे अलर्ट, क्षेत्र म सर्चिंग कर दिए हे तेज। शहीदी सप्ताह के अंतर्गत माओवादी देथे बड़े घटना ला अंजाम। राज्य म माओवादी मन 28 जुलाई ले 3 अगस्त तक नक्सली सप्ताह मनाए के करे हे ऐलान। दंतेवाड़ा के कटेकल्याण ब्लॉक के नक्सल प्रभावित गांव गुड़से के आदिवासी आश्रम म अधीक्षक के प्रताड़ना झेलत हे छात्र। बच्चा मन के आरोप हे के अधीक्षक दारू पी के आथे आश्रम, समय म नइ दय जरूरत के सामान। बच्चा समेत ग्रामीण दंतेवाड़ा कलेक्टर विनीत नंदनवार अउ सहायक आयुक्त ले करिन मामला के शिकायत। प्रदेश भर म चलत सरकारी कर्मचारी के हड़ताल के अब स्वास्थ्य सेवा म भी पड़त हे असर। दुर्ग भिलाई म 30 जुलाई ले 1 अगस्त तक चलइया कोविड वैक्सीनेशन अभियान हो गइस ठप। सबो संविदा डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मचारी करत हे हड़ताल। मुंगेली जिला के सरगांव नगर म पथरिया अउ सरगांव के भाजयुमो के बैठक होइन संपन्न, जेमा 2 अगस्त के विधानसभा स्तरीय बिल्हा म एसडीएम ऑफिस के घेराव करे के रखे गइस बात, जेमा जिला महामंत्री निश्चल गुप्ता, मंडल अध्यक्ष कैलाश सिंह ठाकुर, हरिशंकर वर्मा, प्रदेश कन्या शक्ति संयोजिका सुश्री निशा चौबे, मुंगेली जिला युवा मोर्चा जिला अध्यक्ष तरुण खांडेकर, जिला महामंत्री भाजयुमो अमित आर्य, किसान मोर्चा के जिला अध्यक्ष रामधुन साहू, प्रदेश कार्य समिति सदस्य नितिन पटेल, भाजयुमो प्रदेश कार्य समिति सदस्य रणजीत सिंह, मंडल प्रभारी रिंकू सिंह ठाकुर, अनिल दुबे अउ वरिष्ठ जन रहिस उपस्थित। कोंडागांव जिला के फरसगांव पुलिस विभाग द्वारा वृक्षारोपण के कार्यक्रम पोदला उरस्कना के तहत करिन वृक्षारोपण। पोदला उरस्कना के अर्थ गोंड़ी भाषा म वृक्षारोपण अभियान। एकर तहत फरसगांव पुलिस अनुविभाग के थाना बड़े डोंगर म थाना प्रभारी ओंकार सिंह दीवान के नेतृत्व म थाना परिसर म पुलिस अउ जनप्रतिनिधि मन ह साथ मिल के करिन पौधारोपण, जेमा कई प्रकार के लगाइन फलदार पौधा। उहें थाना प्रभारी ओंकार दीवान ह पौधारोपण करत बताइस, वृक्ष प्राणवायु प्रदान करथे, जेमा जम्मो झन ला पौधारोपण करना हे अउ बचाना हे बेहद जरूरी। जशपुर बगीचा तहसील चौराहा म बिहनिया तेज रफ्तार डंपर ह राष्ट्रपति के दत्तक पुत्र कहे जाए वाले पहाड़ी कोरवा युवक ल कुचलिस, जेकर ले होइस ओकर मौत। हादसा के बाद भागत डंपर चालक ल लोगन पकड़िस, जेकर बाद शुरू हो गइस हंगामा। लोगन सड़क म शव रख के लगा दिहिस जाम अउ करे लगिन पुलिस प्रशासन के खिलाफ नाराबाजी। लोगन मुआवजा देहे के मांग म अड़े रहिन। काफी समझाइश के बाद लोगन मानिस अउ 2 घंटा बाद खुलिस जाम। जांजगीर चांपा के पामगढ़ थाना क्षेत्र म एक अधेड़ ह मानसिक युवती के संग करिस दुष्कर्म। युवती बोल अउ सुन भी नइ सकय। ओह इशारा ले करिस पहचान, त गांव के ही आरोपी निवासी आरोपी गंगाराम जांगड़े ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ल कोर्ट म पेश कर भेजे गइस जेल। छत्तीसगढ़ के लोक पर्व अउ बछर के पहिली तिहार हरेली के मौका म जगह-जगह गेड़ी दौड़ के आयोजन होइस अउ अही कड़ी म पाली के सरस्वती शिशु मंदिर म घलो गेड़ी दौड़ के आयोजन होइस, जेमा विभिन्न वर्ग के लइका मन अलग-अलग समूह म होइस शामिल। छह वर्ग म बांट के ए आयोजन ल करे गइस, जेमा छात्र-छात्रा मन पहला, दूसरा, तीसरा स्थान बना के पाइस पुरस्कार। ये दौरान शालेय परिवार के जम्मो शिक्षक, संकुल समन्वयक अउ नगर पंचायत पाली के गणमान्य नागरिक रहिन उपस्थित। आयोजन संयोजक अश्वनी कुमार ह बताइस के ये गौरव के बात आय के हरेली के पावन अवसर म स्थानीय संस्कृति ल हमन ल आघू लाय के अवसर मिले हे अउ अही क्रम म गेड़ी दौड़ के आयोजन करे गइस, जेमा छात्र-छात्रा मन म देखे ल मिलिस काफी उत्साह। भाटापारा के कृषि उपज मंडी, जेन छत्तीसगढ़ के सबसे बड़े मंडी मन म आथे, जेकर सालाना लाभांश लगभग 9 करोड़ रुपया हे। भाटापारा सहित जिहां आसपास के चार से पांच जिला के किसान अपन उपज बेचे बर भाटापारा आथे। वर्तमान म कांग्रेस सरकार द्वारा मंडी समिति मन के अध्यक्ष नियुक्त करे हे, जेकर तहत भाटापारा कृषि उपज मंडी के वरिष्ठ कांग्रेसी सुशील शर्मा ल अध्यक्ष मनोनयन करिस। सुशील शर्मा ल मंडी अध्यक्ष बनाए के बाद छत्तीसगढ़ी सरयूपारीण ब्राह्मण समाज ह मंडी अध्यक्ष सुशील शर्मा के करिस सम्मान। बिलासपुर म होइस भीषण सड़क हादसा। कोटा थाना क्षेत्र के गनियारी मेर एक युवक ऊपर चढ़ा दिस बस, जेकर ले कपसिया निवासी अमन सतनामी के मौका म होइस मौत। उहें एक बच्ची अउ महिला के हालत हे गंभीर। हादसा के बाद गुस्साए लोगन ड्राइवर के लात घूंसा ले करिस पिटाई। भगवान राम के माता कौशल्या के जन्म स्थली के रूप म प्रचलित छत्तीसगढ़ के चंदखुरी गांव के नांव बदले के कवायद होइस शुरू। छत्तीसगढ़ गौ सेवा आयोग के अध्यक्ष महंत राम सुंदर दास ह मुख्यमंत्री ले मिल के उठाइस मांग। गांव के नांव बदल के माता कौशल्या धाम चंदखुरी करे के करिस आग्रह। बिलासपुर नगर निगम म पदस्थ कार्यपालन अभियंता ईई पी के पंचायती के आय से अधिक संपत्ति के मामला म एसीबी के राडार म आ गए हे। भ्रष्टाचार के शिकायत के बाद एसीबी ह जांच करिस शुरू। कार्यपालन अभियंता पंचायती के खिलाफ शहर के ट्रांसपोर्टर ह करे हे शिकायत, जेमा अफसर के पत्नी, मां अउ अन्य रिश्तेदार के नाव ले खरीदे गए फार्म हाउस, प्लाट, मकान, दुकान के जानकारी देत सौंपे हे दस्तावेज। बलौदाबाजार म एक नाबालिग के संग गैंग रेप के मामला आइस आघू, जिहां 10 रुपया के लालच देके 76 साल के बुजुर्ग अउ 47 साल के अधेड़ ह अपन घर म 3 दिन तक करिस अनाचार। कोतवाली पुलिस ह दूनों आरोपी कुंजराम वर्मा अउ रमेश वर्मा ल करिस गिरफ्तार। भाटापारा के मंडी मार्ग म स्थित कुर्मी भवन म मनाए गइस डॉक्टर खूबचंद बघेल के जयंती। नगर इकाई के नवनियुक्त पदाधिकारी मन के शपथ ग्रहण समारोह अउ प्रतिभा सम्मान समारोह कार्यक्रम होइस संपन्न। समस्त कार्यकारिणी मन पद अउ गोपनीयता के लिहिन शपथ। कक्षा पहली ले 12वीं तक के लगभग 40 प्रतिभावान छात्र मन ला प्रशस्ति पत्र अउ उपहार भेंट कर करे गइस सम्मान। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।